ਸਤ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਲਿਆਣ ਟੀਵੀ ਪੰਜਾਬ ਤੇ ਮੈਂ ਹਰਸ਼ਪਾਲ ਸਿੰਘ ਬਸੰਤ ਪੰਚਮੀ ਆ ਗਿਆ ਕੱਲ ਨੂੰ ਆ ਤੇ ਜਿੱਥੇ ਸੂਬੇ ਭਰ ਚ ਜਾਂ ਆਪਾਂ ਕਹਦੇ ਆ ਦੇਸ਼ ਭਰ ਵਿੱਚ ਵੱਡੀ ਪੱਦਰ ਸੰਤ ਪੰਚਮੀ ਮਨਾਈ ਜਾਂਦੀ ਆ ਤੇ ਪਤੰਗ ਉਟਾਏ ਜਾਂਦੇ ਆ ਪਰ ਜਿਹੜੀ ਬਠਿੰਡੇ ਦੀ ਆ ਬਸੰਤ ਪੰਚਮੀ ਜਾਂ ਬਸੰਤ ਦਾ ਤਿਹਾਰ ਪੂਰੀ ਵੱਡੀ ਪੱਦਰ ਤੇ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ ਕਿਉਂਕਿ ਬਠਿੰਡੇ ਦੀਆਂ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾ ਦਈਏ ਬਠਿੰਡੇ ਦੀ ਅਸੀਂ ਉਸ ਦੁਕਾਨ ਤੇ ਖੜੇ ਆ ਜਿੱਥੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੇ ਪਤੰਗ ਸਿਰਫ ਇਸੇ ਹੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਮਿਲਦੇ ਆ ਹੋਰ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਮਿਲਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾਲ-ਨਾਲ ਤਸਵੀਰਾਂ ਵੀ ਦਿਖਾ ਸਕਦੇ ਆ ਵੀ ਜਿਹੜੇ ਪਤੰਗ ਆ ਓਹੋ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕਿੱਡੇ ਵੱਡੇ-ਵੱਡੇ ਸਾਈਜ਼ ਆ ਜਿਹੜੇ ਪਤੰਗਾਂ ਦੇ ਤੇ ਸਿਰਫ ਇਸੇ ਹੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਮਿਲਦੇ ਆ ਆਮ ਜਿਹੜੇ ਸਾਈਜ਼ ਆ ਉਹ ਹਰੇਕ ਦੁਕਾਨ ਤੇ ਮਿਲ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਰੂਟੀਨ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਪਰ ਇਹ ਜਿਹੜੇ ਕਾਫੀ ਵੱਡੇ ਸਾਈਜ਼ ਚ ਪਤੰਗ ਆ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤਸਵੀਰਾਂ ਰਾਹੀਂ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਦਿਖਾਉਨੇ ਆ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕਿੱਡਾ ਵੱਡਾ ਪਤੰਗ ਆ ਇਹ ਆਪ ਹੀ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਬਠਿੰਡੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਬਸੰਤ ਆ ਉਹ ਮਸ਼ਹੂਰ ਮੰਨੀ ਜਾਂਦੀ ਆ ਸਿਰਫ ਇਸੇ ਹੀ ਦੁਕਾਨ ਆ ਜਿੱਥੋਂ ਪੂਰੇ ਵੱਡੇ ਪਤੰਗ ਮਿਲਦੇ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਦੁਕਾਨ ਦੇ ਮਾਲਕ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਬਾਈ ਕੀ ਨਾਮ ਆ ਤੁਹਾਡਾ ਮੇਰਾ ਨਾਮ ਰੰਜਨ ਕੁਮਾਰ ਗੁਪਤਾ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਮਹਾਰਾਜਾ ਰਣਜੀਤ ਸਿੰਘ ਖਾਲਸਾ ਟੈਕਨੀਕਲ ਕਾਲਜ ਮੈਂ ਹਾਂ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਜਿਹੜੀ ਬਸੰਤ ਆ ਬਠਿੰਡੇ ਦੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੇ بڑے ਵੱਡੇ ਸਾਈਜ਼ ਚ ਪਤੰਗ ਆ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਬਸੰਤ ਨੂੰ ਦੱਸੋ ਬਠਿੰਡੇ ਚ ਕਿਵੇਂ ਮਨਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇਹ ਕਿੰਨੇ ਉਤਸ਼ਾਹ ਨਾਲ ਮਨਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਦੇਖੋ ਬਠਿੰਡੇ ਬਠਿੰਡੇ ਕੀ ਜੋ ਜਨਤਾ ਹੈ मेरे को लगता है कि बठिंडे में साल ही इसका वे इंतज़ार करते हैं और कहते हैं कि बठिंडे की जो जनता है कहते हैं कि बठिंडे का जब शौक़ करते हैं तो फिर वो ये नहीं देखती कि क्या करना है वो अपने शौक़ पूरा करने के लिए अपने कहते हैं कि साल वेट करने में लग जाती है और बच्चा नहीं मेरे को लगता माँ प्यो बच्चे साथ में सबसे बड़ी गलत है कि बठिंडे की कुड़ियाँ भी इसकी वेट कर दी है देखो और लोग तो कहते हैं कि माँ प्यो कर दे मैं यहाँ पे ऐसे भी लोगों को देखा है जो कि कुड़ियाँ भी इसकी वेट कर दी कि बसंत आएगी तो ऐसी आ करना है और बठिंडे की जनता हर बार कुछ नमा कर दी रहती है और इस बार तो मेरे को लगता है कि चाइना डोर का सबसे मेरे को सबसे अच्छा ये लगा है कि चाइना डोर का जब से ज़्यादा यूज़ नहीं कर रही है बठिंडे की जनता ਜਿਹੜੇ ਸਾਈਜ਼ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਜਿੱਡੇ ਵੱਡੇ ਤੁਹਾਡੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਜਿਹੜੇ ਪਤੰਗਾਂ ਦੇ ਸਾਈਜ਼ ਪਏ ਆ ਬਾਜ਼ਾਰ ਚ ਕਿਤੇ ਵੀ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਏ ਦੁਕਾਨਾਂ ਤੇ ਹੋ ਸਕਦਾ ਹੋਣ ਕੀ ਲੱਗਦਾ ਕਿੰਨੇ ਕ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸਾਈਜ਼ ਆਪਣੇ ਬਠਿੰਡੇ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਦੇਖੋ ਬਠਿੰਡੇ ਕੀ ਕੇ ਅੰਦਰ ਜੋ ਜਿੱਤੇ ਵੀ ਲੋਕ ਹੈ ਜਿਆਦਾ ਜਿਆਦਾ 4 ਫੁੱਟ ਜਾਂ ਇਸੇ ਜ਼ਿਆਦਾ ਕਿਉਂਕਿ ਬਠਿੰਡੇ ਕੀ ਜਨਤਾ ਜੋ ਹੈ ਉਹ ਬਾਹਰ سے ਪਤੰਗੇ ਬੁલાਤੀ ਹੈ ਇਸੇ ਕਿਉਂਕਿ ਯਹਾਂ ਕੇ ਲੋਕ ਲੋਕਲ ਮੇਟ ਕੋਈ ਪਤੰਗ ਬਣਾ ਨਹੀਂ ਰਹਾਤਾ ਔਰ ਸਾਡਾ ਜੋ ਇੰਟਰਸਟ ਜੋ ਹੌਬੀ ਸੀ ਕਹਤੇ ਹੈ कि उसका कोई मूल्य नहीं होता साड़ी हॉबीज़ को अच्छी मार्केट में लेके आए हैं इतनी बड़ी पतंग लेके ये साड़ा मकसद यही था कि बठिंडा की जनता को जो छोटी छोटी पतंगे उड़ा रहे हैं धीरे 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 करके और बड़ी पतंगे उड़ा के लोगों की जनता को आसमान पर दिखाएँ जो साइज़ की गल की जाए किन्ने साइज तो लैके किन्ने साइज तक जो पतंग बनाने साढ़े को मिनिमम छः फुट के हैं तो मैक्सीम पंद्रह फुट तक के पतंग हैं और इनकी हर की कॉस्ट जो है वो साढ़े ने बठिंडे की जनता को देख के बनाई गई है क्योंकि असी ने जो छः फुट का पतंग बनाया है वो केवल मिनिमम कॉस्ट उसकी दो सौ रखी है जो छः फुट के आठ फुट के हैं उनकी कॉस्ट असी ने साढ़े चार सौ रुपये रखी है जो दस फुट का पतंग है उसकी असी ने कीमत आठ सौ रुपये रखी है तो जैसे जैसे पतंग बड़ी जो जाते हैं उनके थोड़ी ही कॉस्ट का क्योंकि देखो कॉस्ट तो बनाने में ज़्यादा फर्क नहीं होता फिर जितना बड़ा पतंग बनता जाएगा उसकी कॉस्ट उतनी कम होती जा रही है बस क्या होता है कि थोड़ा सा मेहनत तो थोड़ी बढ़ जाती है और कुछ नहीं है चाइना डोर की भी गल की एस एस पी बठिंडा वालों भी पिछले दिन सख्त हिदायत की गई थी उस नाइना डोर से लुगाम लगी अगे फर्क पेरे को लगता है कि जब से तो बठिंडे के नमें एस पी साहब आए और उन्होंने उस चीज़ पर बहुत कंट्रोल किया है मेरे को लगता है इस बार बठिडे में मेरे को तो लगता नहीं किसी कोई चाइना डोर लेके आया होगा क्योंकि कहते हैं ना कि यदि अपना एडमिनिस्ट्रेटर सिस्टम अच्छा होगा तो फिर छोटी सब अपने आप सही हो जाते हैं और इस बार एस साहब का बहुत ज़्यादा इस पर उन्होंने बहुत ज़्यादा सख्ती कर रखी थी तो इस बार चाइना डोर का मेरे को लगता है बठिंडे में यूज़ बिल्कुल भी नहीं हो रहा है पिछले बार भी जे गल की जाए सिद्धू मूसेवाले की डिमांड की जाती पतंगा दी इस बार बनाने वास्ते किस चीज़ की डिमांड की जाती है देखो देखो सिद्धू मूसे वाले की डिमांड तो मेरे को लगता है कि लाइफ में जब तक बठिंडे की जनता है मूसे वाले को भूल नहीं सकते क्योंकि सिद्धू मूसे वाले का जो प्रेम था बठिंडे वालों का वो किसी और का कहीं मिल नहीं सकता और आज भी बठिंडे की जनता सिद्धू मूसे वाले को भूल ही नहीं है और आज भी उसकी पतंग की डिमांड वो मंगती है साढ़े से जो पंजाब की गल करिए कि अटैच हो कि जिले चा जी बसंत बड़ी धूमधाम देखो बठ जैसे तो पंजाब में सभी जगह बनाई जाती है पर जो वास्तव में जो पतंग का जो क्रेज़ है वो ये बठिंडा तो फिरोजपुरी है पर पहले नंबर पे वही बठिंडा आ जाता है और बठिंडे की जनता तो मैंने पहले ही दोनों बता दिया कि बठिंडा की जनता साल से ही वेट करती रहती है कि बसंत की तो बठिंडे में तो मेरे को लगता है नाइन्टी नाइन परसेंट सारे ही लोग पतंग उड़ाने पर ध्यान देते हैं बसंत ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਸਾਊਂਡ ਵੀ ਆ ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਮੇਰਾ ਹਲਤ ਤੁਹਾਡੇ ਕਿਉਂਕਿ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੀ ਅਟੈਚ ਹੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਸਾਊਂਡ ਵੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਮਿਲਦਾ ਨਹੀਂ ਬੁੱਕ ਹੋ ਜਾਂਦਾ ਨਾ ਦੇਖੋ ਬਠਿੰਡੇ ਕੀ ਜਨਤਾ ਤਾਂ ਇਹ ਮਹੀਨੇ ਪਹਿਲੇ ਹੀ ਸਾਊਂਡ ਸਭ ਸਿਸਟਮ ਬੁੱਕ ਹੋ ਗਏ ਸੇ ਹੁਣ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਇਹ ਪੁੱਛੋ ਕਿ ਸਪੀਕਰ ਹੀ ਛੋਟੇ ਚਲਾ ਲੇਂਗੇ ਜਿੰਨਕੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਉਹ ਛੋਟੇ ਸਪੀਕਰ ਹੀ ਚਲਾਏਗਾ ਚਲਾਉਗੇ ਜਰੂਰ ਮਾਨੇ ਬੂਫਰ ਚਲਾ ਲੇ ਜਾਂ ਚਲਾ ਲੇ ਛਤ ਤੇ ਚਲਾਉਗਾ ਜਰੂਰ ਲੇਕਿਨ ਜਿੰਕੇ ਪਾਸ ਜਿਨੋ ਨੇ ਪਹਿਲੇ ਹੀ ਮਹੀਨੇ ਮੈਨੇ ਡੀਜੇ ਬੁੱਕ ਕਰ ਰੱਖੇ ਹਨ ਤਾਂ ਜੋ ਛੋਟੇ ਹਨ वो अपने छोटे के बेस पे अपने घर में चला लेंगे लेकिन बठिंडे में आज यदि सोच लो कि पूरे बठिंडे में डीजे मिल जाएंगे मेरे को तो लगता है मुश्किल है जो ब्याह शादी वाले हैं उनको भी मिलना मुश्किल हो गया है कि डीजे मिल जाए आज उनको चाइना डोर के मामले चाहे पुलिस ने सख्ताई की है लगता है जो माँ बाप है जो अपने बच्चों को चाइना डोर ले देते हैं उनकी भी बहुत बड़ी जिम्मेवारी है देखो सबसे बड़ी प्रॉब्लम ही अपने बठिंडे की ये है कि ये माँ बाप यदि ये सोच लें माँ बाप ये सोच लें कि हमने बच्चों को चाइना डोर नहीं दिलानी तो ये प्रॉब्लम ही नहीं आती है लेकिन कहीं ना कहीं पेरेंट्स की सबसे बड़ी प्रॉब्लम ही अपनी ये आती है कि पेरेंट्स भी अपने बच्चों को सपोर्ट करते हैं और यदि कहते हैं कि पेरेंट्स यदि उनके बच्चों की सपोर्ट ना करें तो ये प्रॉब्लम आएगी नहीं और पेरेंट्स भी कई बार ना बच्चों के कारण कई बार बच्चे भी ऐसे हैं जो कहते हैं कि हम तो लेना ही चाहना है पर जब पेरेंट्स ने सख्ती की हो तो मेरे को नहीं लगता कि बच्चा चाइना डोर के ऊपर कर सकता है मेरी सबसे बड़ी इस पेरेंट्स से भी है तो जो बुज़ुर्ग लोग भी हैं अपने घर में कहते हैं बड़े लोग हैं यदि वो अपने बच्चों के ऊपर सख्त हो जाए इस चीज़ पर तो मेरे को लगता है कि किसी की मजाल है कि वो चाइना डोर उड़ा ले आप एक कॉलेज में अच्छे अहदे पर हैं माँ बाप के अलावा जो दूसरी जिम्मेवारी वो टीचर की कही जाती है लगता है टीचर भी जे माँ बाप वो जानकारी नहीं दे पा रहे कहीं ना कहीं लगता है वो टीचर भी वो जिम्मेवारी निभा सकते हैं देखो मैं थोड़ी इस चीज़ पे बहुत अच्छी उसी ने मेरे से क्वेश्चन भी बहुत अच्छा पूछा है क्योंकि जब असी बच्चों को लेक्चर देते हैं तो सबसे पहले उनको यही चीज़ का बोलते हैं कि बेटा देखो पहले माँ बाप थोड़े पेरेंट्स हैं जब सेकेंड पेरेंट्स से असी हो जाते हैं असी बच्चों को सबसे पहले यही बोलते हैं कि देखो किसी का नुकसान नहीं होना चाहिए चाहे वो जानवर ही क्यों ना हो चाहे वो बोल नहीं पाते पर वो भी एक इंसान है वो भी पक्षी उड़ता है तो वो भी सोचता है कि मेरे को नुकसान ना होए और मेरे अच्छी बच्चों को बहुत समझाते हैं और उनको भी समझाते क्योंकि देखो पहले पेरेंट्स आ जाते हैं सेकंड पेरेंट्स अच्छी आ जाते हैं और अच्छी बच्चों को इतने लेक्चर देते हैं कि भाई चाइना डोर का यूज़ नहीं करना नहीं करना नहीं करना पर साड़ी गल पे भी उनको थोड़ा होता है लेकिन फिर वही गल आ जाती है कि पेरेंट्स ही यदि उन पर सख्त हो जाएँ फिर किसी की लोड़ नहीं होती कि वो कभी चाइना डोर का यूज़ करेगा और देखो इतना डिसएडवांटेज है चाइना डोर का हर बार मेरे को लगता है कल के अखबार परसों के अखबार में मेरे को लगता है कि सब जगह यही आएगा किसी का गला कट गया किसी के पक्षी हो गए किसी की उंगल कट गई और हर माँ प्यो जिसके बच्चे के चाइना डोर का जो असर होता है वो उस फैमिली को पता चलता है और किसी को नहीं पता जो दुख होता है जिसके साथ बीतती है उसको पता चलता है बाकी किसी को नहीं पता चलता और मेरी बठिंडा ਵਾਸੀਓਂ ਚ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਚਾਇਨਾ ਡੋਰ ਆ ਇਸ ਵਾਰ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਯੂਜ਼ ਨਾ ਕਰਨ। ਇਹ ਅਸੀਂ ਉਸ ਦੁਕਾਨ ਤੇ ਖੜੇ ਆ ਇਹ ਬਦੌਰ ਜੇ ਆਪਾਂ ਕਹਿ ਦਈਏ ਬੜੀ ਵੱਡੀ ਸੇਵਾ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਚ ਨਿਭਾ ਰਹੇ ਨੇ ਪਰ ਇਸ ਦੁਕਾਨ ਤੇ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਪਤੰਗਾ ਦੀ ਦੁਕਾਨ ਆ ਕਿਉਂਕਿ ਬਠਿੰਡਾ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸਾਈਜ਼ ਵਿੱਚ ਲੱਗਦਾ ਹੋਰ ਕਿਤੇ ਨਹੀਂ ਪਤੰਗ ਦੇਖ ਕੇ ਤੇ ਪਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੇਨਤੀ ਵੀ ਕੀਤੀ ਵੀ ਪਤੰਗ ਚੜਾਉਣ ਵਾਲਾ ਨੂੰ ਵੀ ਚਾਈਨਾ ਡੋਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਵਰਤੋ ਨਾ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕੁਆਲਟੀ ਵੀ ਪੰਜਾਬ ਤੇ ਮਹਾਰਸ਼ਪਾਸ